बीजापुर जिला के नेलेसनार इलाका में आज बस्तर लोकसभा चुनाव के प्रचार के तहत मुख्यमंत्री और भाजपा के वरिष्ठ नेता विष्णुदेव साय ह भाजपा के प्रत्याशी महेश कश्यप के पक्ष में चुनाव प्रचार करे बर पहुंचिन। यहाँ मुख्यमंत्री ह विजय संकल्प शंखनाद रैली म शामिल होइन। ए मौका म उनकर साथ वन मंत्री केदार कश्यप, प्रदेश भाजपा अध्यक्ष किरण देव, बस्तर के पूर्व महाराजा घलो मौजूद रहिन। उहें संगे संग आदिवासी नेता महेश गागड़ा घलो ए रैली म शामिल होइन। ए मौका म मुख्यमंत्री ह किहिन कि केंद्र सरकार के 10 साल के कार्यकाल और कतकोन कल्याणकारी योजना के संगे संग 3 महीना के भाजपा के राज्य सरकार के कामकाज और वादा पूरा करे के प्रयास के सेती अइसे पूरा लहर चलत हे, जेखर से भाजपा ला ये लोकसभा चुनाव में अच्छा सफलता मिले के उम्मीद हे। उनकर कहना रहिसे कि ये दरी भाजपा के लक्ष्य हे कि प्रदेश के 11 में से 11 सीट जिता करके प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ला तीसर घांव प्रधानमंत्री के पद म शपथ दे बर तैयारी करे जाए। एमा आदिवासी क्षेत्र के जनता अउ मतदाता के सहयोग के जरूरत हे। उहें, पार्टी प्रत्याशी महेश कश्यप ला ओहा छत्तीसगढ़ के भूमिपुत्र, माटीपुत्र कहत किहिन कि उनखर जीते से आदिवासी क्षेत्र में विकास के एक नवा सिलसिला निश्चित रूप से शुरू होही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।